अजीत तय बना देखी छलावा ना, अगर मना करे होते रहे वो सब सामने से इग्नोर कर दे, लेकिन इतना भीड़ इकट्ठा करके अपमान मत करब सबे, ये विनती बा। कैसे कलाकार दिल से प्यार करेला, दिल से बोलेला, गावेला, दिल से मेहनत करेला, तरवा सबे कलाकार के नाते इतना प्यार दिले बनी तो एक बार अपन बेटा समझ के विधायक बना दे, बस इतने प्रार्थना बा। लेकिन कहो अद सारा धोला गाय के दुआर आइल बारे कि करे खाते सबके पुकार आइल बारे। दिल से नमन बा दीवाना भैया के तरफ से और तमाम कलाकार के तरफ से। और ऐसा बात नहीं कि कलाकार के परिवार रउआ सबे बने, रउआ सबसे हमने के बने जा तो कहे के बा अद सर ढाला गाय के दुआर आइल बारे कि कदे खाते सबके पुकार आइल बारे। अरे धर धर के बेटा युवा के चहेता रग रग में भरल कि बोलत पूरा तैयारी बा। सब लोग तैयार बा गाय खातिर हो, बोलत पूरा तैयारी बा कि दीवाना भैया के बारी बा। इतना साल से सब लोग देखते बा अपन कितना विकास भइल बा। और हम तो ये कम परिवार चलाए भर के यहाँ के कमा लेनी, लेकिन परिवार के साथे साथे अपन क्षेत्र के विकास करे के जे सोचत होके ओकरा के मौका जरूर दी सबे। तो चली आधे करे खाते सबके पुकार आइल बारे सारा भला गाय के दुआर आइल बारे। हर हर के बेटा युवा के चहेता, हर हर के बेटा युवा के चहेता कि रग रग में भरल देखिए हम कह रहे हैं कि हाथ कहने के उठे, सब लोग कैमरा उठा लेने बा। ये हाथ हवा वो दिन उठी कि ना? कौन हाथ उठी? तनी हाथ उठा के बता दी सबे। अंगुली की बात करो तनी, अंगुली कौन अंगुली उठी? कौन छापा? कौन छापे? हाथी छापे। रउआ मत बोली, आज ऑडियंस बोला, सब माता बहन लोग बोली, भौजी लोग बोली। काहे से कि जब परिवार के मुख्य जे बा सदस्य बा परिवार के भौजी लोग, चाची लोग, ये बस तैयार रही तो पूरा परिवार के सदस्य तैयारी रही कि बोलत पूरा तैयारी बा दीवाना भैया के बारी खातिर गाना तैयार करके लिए बने। गाँव गली के रोड फूल बने, साथे साथे फूल बने, पूरा मोहनिया बिहान सभाते
ई मोहनिया में सोचन जारी बा कि हाथी के अब की बारी बा कि बोलत पूरा इ लोग के प्यार बा और गुलरी का फूल बाकी बा। ए भी गुलरी का फूल बाकी बा। अच्छा के ई गाना सुन ले बा हाँ और ये गाना जाना तनी और जे नौजवान साथी लोग बाटे तो प्लीज आप लोग बैठ जाइए काहे से कि परिवार बीच में सब लोग बैठे बा कुर्सी लगा के आप लोग बैठ जाइए और एक बार जरूर मौका दी ताकि हर बार कलाकार जेकरा के चाहे शिल्पी के जब चाहे तब आप लोग दीवाना भैया से प्यार करते हैं तो बैठ जाइए और आपका नेता या आपका बेटा दीवाना भैया आप लोगों का स्वागत करना चाहते हैं। एक बार भाई आप लोगों का स्वागत करना चाहते हैं। आप लोग माननीय दीवाना भैया जी का माला सम्मान आप लोग स्वीकार करेंगे सम्मान के साथ। एक बार आप लोग बैठ जाइए, आप लोग बैठ जाइए। अभी ये प्रोग्राम चलेगा और दीवाना भैया आप लोगों का सम्मान करेंगे, उसको स्वीकार कीजिए। हेलो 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 केकर इच्छा बस गुलरी का फूल सुने का